चले के लेट होई घाटी पे जाए खातिर का दौरा घाटे जाऊं पेनाना रसिका सिमुबियरिया दौरा घाटे जाऊं दौरा घाटे जाऊं पेनाना बड़का सिंह पियरिया दौरा छठी माई के जय ईदल सूरज बाबा के जय। देखो ना फोन आवता अब बात रख दे फोन घाटी पे जाके तो फोन करे के बतिया कब से आवता